मैं न्यू कहूँ कई देर होगी रुक्के मारती नै, बाहर लिकड़ ले। थारे सारे काम मैं इसमें बड़ ल्यूं जी, देख क्यों याद आया करे? तू बाहर आ जा, मन्ने जरूरी बात करनी है भाई। जरूरी ना पड़े ना तेरे। मैं न्यू कहूँ फालतू मत ना बोले भीतर बड़्या बड़्या। हाँ, न्यू कहूँ सुन, डट जा 2 मिनट। मन्ने भीतर कोन जाणा ने, यो बाहर काढणा है। तावळा आजा। क्यों कुआड़ा ने पीटण लाग रही सै? जी तो इसा तेरा करा, तेरी मुंडी पीट दूं। हाँ, पीट दे, 16 ही साल सै। ना क्या ने, साल तो 26 की चाल रही है, 16 न तू के थपे? ये गेट बंद थोड़ा पाड़ ले, भोक सैट देणी, के भोंकै थी? ना मैं भोंकूं के, भोंकदी दिखूं के तने? ये पाड़ू भी की। माँ, डाट ले ना, तेरे पर डट दियो, फिर नू कही मेरी बहू छेद दी। तू मन्ने नू बता, तू हाथ लगा, पोंचे पे तै हाथ नहीं पड़वा। अरे के बात है, बात बता सैट देणी। तन्ने नहीं बेरा, काल मेरे बाबू ने तेरे धोरे 70,000 भेजे, तन्ने 7 रुपया का हिसाब नहीं दिया, कड़े खोया है? बरत दिए मन्ने। जिक्रा भी नहीं करया मेरे ती। के जिक्रा करूं, तेरे तो बता के। किसे छोरी का कन्यादान घालना था? किसे का भात भरना था तन्ने, कित बरते एक दिन में 70,000? अब भात ए भरया, अनु सोच। किसका भरया? मैंने डांट लेना, एक एक चीज का हिसाब मांगी जा, पागल ही। मेरे बाप की कमाई है। तेरा बाप की कमाई है तो मेरे धोरै क्यों गेरा वो? मेरे धोरै गेरूंगा, अपना काम सर लगा। मांग रहा है तू? मांगू ना, पर दे भी दूंगा। कब देगा? जिंदा जागदा रहा ना, दे भी दूंगा। हाँ, जिंदा जागदा कितना देगा? कौन सी कमाई करे है तू इसा? मैं बता रही हूँ, मेरे बाबू ने तो गई हूँ मैं नाट, डायरेक्ट तेरे धोरै 1 रुपया नहीं गेरेगा। अच्छा। अगर इतना भी खर्च करेगा ना, तो मन्ने बतावेगा, तेरी कमाई कोन्या, खून पसीना तै कमा, उस दिन करिए खर्च। उन अपनी छोरी प्यारी कोनी। फिर? दो धोल मारूंगा, तेरा बाप घसड़ घसड़। मैं न्यू कहूँ डाट ले इसने, जात तरवाओगा अपनी। हाँ, जात तरवाओगा तो मैं आवा, जात तरनी। मेरी बात सुन, ए। फालतू बोल ले के? बोला फालतू। इन्हें कह दे, माँ चली। कूण में पड़ा पड़ा अरड़ाओगा, बता रही हूँ। मेरी बात सुन। इन्हें कह दे। ये बात थारी दो कमरे के भीतर भी हो जाएगी, ठीक सै? आड़े न्यू देखा करो। ज्ञान नहीं, अर तन्ने भी बेरा है गलत कुण है, सही कुण है। रोज हर दूसरे दिन कदे लाख, कदे 50,000, कदे 70,000 यो गप करके आवे है, और तू इसने सह दे है। ना, ना, इन्ना मुंह कर, इसने दे ज्ञान, इसने है जरूरत। अरे, क्यों कलेश करवा रख्या भाई? तू समझ जा। अरे कुत्ते, 1000 बके रखी है, मतना रुपये लिया करे, नू बता दे मन्ने तू, के करके छोड़ेगा? जब तक ना बिना भाई की बाण सै, भाई कोन्या, निरी धन संपत्ति प्रॉपर्टी है, ई बरे तीसरे दिन लठ ठाए रहो तेरे ऊपर। हाँ तो तेरे उठदा होगा इसकी बात चरड़ा के, मेरे नहीं पड़ता घंटा ही फर्क। जब नाटी थी तेरे बापू ती या ने, मखा मतना सांग काढ़े, ना ब्याह करे। देख, वह राजेंद्र रिश्ता करवाया था, दो भाइयां का एक बाण थी, अरे धन ना था, के बात होगी थी? किम्मे कोनी। भाज भाज दगड़ दगड़ काम करा, राड़ पल्ले मरे, तने मर्द समझे या ना समझी, तने जूती की नोक भी। मैं अगली ने लुगाई ये नहीं समझ रहा है, वा मने मर्द समझो चाहे ना समझो, मेरे उस चीज तै कोई फर्क ना पड़ता। अरे इतने घर पे तो साला बाप मेरे तरह भेज दे सै, नौकरानी लगा ले, घसड़ घसड़ काम करेगी आगे आगे। आई बात समझ में? हाँ, या तो अपना सोई जा सै। अरे इसकी बात लेकिन ना मेरे ऊपर अड़ाने की कोई जरूरत ना। हरियो रेपटा किसा मारया तने मेरे? ए, न्यू मारया। एक और मारूं। को माँ एक लमची किम्मे कर ले, इसका आगे ना मारया कर। इसका आगे मारया था के? और है, इसका आगे टेक्या तने। आड़े तो गई है, देखदी गई होगी। गलती होगी फिर तो। गलती होगी। मैं नू कहूँ, इसने सर पर बिठाओ है तू की। और मेरे तो किम्मे करे कोनी। मैं तो इन्हें थापदा नहीं, तेरा सर में बुटका भर गया। ठीक है, ये वाइपर। मैं ना बैठा रही किसा ना सर पे। बोलण तै बाज ना आंता। घणा खुड़का तो घर में तू करवा रहा है। मैं करवा रहा हूँ? रहण दे, रहण दे, बातां ने पीण लाग रही थी। आड़े धणियां धोरे बैठ के ना चपड़, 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 चपड़। जिब तो तेरी जबान को पाटी नहीं लाग रही। जा, दुखी हो रहा, तू हो रहा है। हाँ, मैं बहम से उधर, मैं नहीं हो रहा जमा भी दुखी। अच्छा रे, प्याज है महीना वाला दिन। डबो दी तेरी नैया तो। सही होया, सही ना सही टकरा गया। बेगा जूत मारा तेरे बाप ने तेरे सिर पे, मेरा थप्पड़ दीख गया। और जो तेरे बाप ने मारा तेरे मुंह पे, हैं? ओए! ए, बेकारो, घर का कति सर्कस खाना बना रख्या है जमा। ल्या दे टूक। कित तै ल्या दूं टूक? कड़ै थाली? सिलेंडर कित सै? मतलब? मतलब सिलेंडर खत्म हो रहा है घर में। फिर पोइए ना, चूल्हा भी है, उन्हें बाल ले रे। अरे तो लाकड़ी सारी आली हो रही है, बूंदा बांदी कितने दिन हो गए होते हुए। तन्ने तो बहाने चाहिए है। अरे लुगाई नू तो सोच ले, तेरा धणी हूँ, बाहर तै आया हूँ, रोटियां का तो कम तै कम फर्ज बनता होगा तेरा। मन्ने के फायदा मिलेगा बहाने दे के ने थारे तै? टिकड़े तो मन्ने भी कोन खाए हैं, थमने कल सांझ ने तो खा लिए थे, मैंने तो सांझ ने भी रोटी कोन भाई। परेशान करे के कोई ना खाए तो। खाओ रे। तो सारा दिन मूत पी का पड़ा रह के मैं काम धंधा क्यों ना कर लेता? अच्छा, इब तन्ने मेरी इस बात तै दिक्कत होण लागी, काम धंधा ना कर ले, टाइम पर टूक मिला है ना, खा अर सो जा। कित मिले हैं? टूकां की तो बहुत दूर की बात सै। चल सिलेंडर ने भी छोड़ तू, दाणे भी कोन्या भीतर। जाके देख एक बै। सारयां ने बेच आवे तू, कुछ नहीं छोड़ता घर में। चून तने नहीं छोड़े, कोटे के दाणे थे वे तने नहीं छोड़े, सिलेंडर तने नहीं छोड़ा घर में। एक दिन मन्ने भी बेच आवैगा नुए। फिर कोटा आला तो न्यारे को दाणे कोनी के अपने घर ने? और उसमें भी मन्ने फायदा ही करया है, 40 रुपया के लेके 1700 बेच के आया था। यो है बिजनेस माइंड। तो वो 1700 है कड़े, ल्या दे दे, नए दाणे ले आऊंगी, तेरे खातर चून पीस दूंगी। और पीस के दूंगी, चाकी भी कोन्या घर में, पिसवा के ल्याणा पड़ेगा। एक तो ये बहानेबाजी ना करे, नहीं धोल खा लेगी, समझ में आगी? मेरे रुपया का हिसाब किताब तू कोनी रख सकदी। अर मन्ने तो उधार तारनी पड़े, 100 जगह मन्ने काम सिर ल्याणे पड़े हैं रुपये, सारे काम करने पड़े, मर्द माणस हूँ। इतनी भी शर्म ना आती तन्ने, तेरे घर में लुगाई है, कल ने ढूंढ भी बेच देगा, कित रहवांगे हम? छात से हमने रहण दे, बेशरम आदमी। घणी नहीं बोलण लगी है, घणी नहीं बोलण लगी है। अपनी जुबान ने कंट्रोल में रख ले और मेरे पर रोका टोकी बंद कर दे, इससे में तेरी भलाई है, नहीं जी तै मार दूंगा कुआ। बस आखन में हाथे ठाणा आवे है, इस घर में नौकरानी की तरियां बन के रहेगी मैं। क्या मैं नहीं छोड़ रहा क्या मेरे भीतर में रोज भी? के पटमेली पड़ा थारे ऊपर? तू बीच में ना आया कर माँ, सारी हाण की तन्ने बता राखी है, नहीं तो 1 मिनट में सूधी हो जा। देखदी कोनी तू, बोलण लाग रही, गाल की आवाज आवे है। के किसे गेला बाजगी मैं? के कर दिया मैंने इसा, तू तो बता दे। मारण तै के हो जाएगा? चुप कर ले इसने, पहले बताऊं हूँ। और मेरी बात सुन ले, सांझ ती आऊं ने, इतना मन्ने इस घर में दाणे भी, चून भी, सारा सौदा पणा चाहिए, रोटी बणाई बणाई। मैं भीख मांग के ले आऊंगी किते तै, नू बता दे तू मन्ने। मन्ने सारी कोनी बेरा। जगह का मूत पी जाए। ए, क्यों चिड़ाण लाग रही सै भुंडे थोबड़े की? खप्पर भरणी। या तेरी जबान ने तो इस छोरे ने दारू प्यावै सै। ना यो तो दारू के धोरे भी ना जाया करता। न्यू सै निरभाग। हाँ। टां, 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 टां। आकी सुख चैन तै टीकड़े क्यों ना घाल के दे दिया करे? टीकड़े देण खातर के होणा चाहिए घर में। इब कुछ कोनी तो के अपणे भीतर में छोक लाऊं? मैं अपणे आप ने परोसूं इससे। अपणा आप ने सौंपण ने तो टाल कर दे। माड़ी धोरे बैठ के मीठी बोल पड़या करे, सारे काम करेगा यो। इसने के घर ना दिखदा, पर ना तेरी जबान टां टां घणी करे ना। सही कहण लाग रही है माँ, या माड़ी सी वक्त की मार पड़ रही है। ना तो मेरा बाप इसे घर में मन्ने मरे भी ना देवे। बाप की के धमकी देवे सै? क्यां की कमी सै म्हारे घर में? बड़न ने छात रही, अच्छी खाट खटोली रही, हैं? सब किमे सै। तो मैं कित डाका मार के ल्याऊं, नू बता दे, मैं कित तै के ले आऊं, के करूं? तेरे धणी का लत्ता जूती धोणा, प्यार तै बैठ के बतलाणा, किमे सुख दुख बूझणा, लुगाई आला कर्म तो तेरे में एक भी कोन्या। टाडण बैठ जागी। जी तो ऐसा करण लाग रहा है, बस आड़े खड्डा खोद के ने और मर जाऊं, इन्हें दिखूं ही नहीं दोबारा। इतना जी बळण लाग रहा है मेरा, पर के करूं, अपने बाप की इज्जत माटी में न मिलवानी। इन्ने उड़ै नहीं तोड़ ल्यावां। अरे भाई, बहुत भूंडी जनानी भाई। अरे लुगाई, तेरे समझ में नहीं आती, कह बका रखी है, दीदा फूट जाएगा। छोड़ दे इन लकड़ियां ने, बाल ना रख, गैस रही, कह सिलेंडर लियाओ, तोड़ा है क्यां का? सिलेंडर तू तो लियावैगा, तन्नै न्यू बेरा सै, तू पंचायत्यां म्ह हांडै है अक सिलेंडर बंद हो रहे सै। अरे बावली, तन्नै न्यू तो ना बेरा, धरती पे क्यां चीज की कमी ना है, दाम लाणिया चाहिए, हर चीज मिले है, वो कह रहा ना, अंडर the table सब मिले है। के रहा तेरी पंचायत में? गया था उड़ै नै ठा कै, अंडर टेबल है। फैसला के होणा था? जड़ै मैं जा, थोड़ा काम पक्के होया करे। सोना भी आ रही थी, वो छोरा भी बुला रखा था। भाई बता, भरी पंचायत सै, ऐंता हो तो तेरी माँ थारी गेल रहे, अर नहीं तो इसका खर्चा पाणी देणा पड़ेगा। छोरा ने बोला, ठीक सै, मैं गेल ना राखूं, मेरी लुगाई कोन्या चाहती, मैं खर्चा पाणी दे दिया रहूंगा। हाँ, ठीक सै। 50,000 रुपये उस छोरे पे दवा दिए। अर रही बात, थोड़ा मोटा सहारा लाग जा, 10,000 रुपये सोना ती मैं दिया है, मखा गरीब घर बण सै, थोड़ा इसका काम चाल जा, सहारा लाग जा। अच्छा, इतना भूंडा मुंह कर रहा तू, रुपये देती हाण तो बहुत चौड़ा हो रहा होगा, हैं? तमने बाबू बेट्यां ने और किमे काम कोन्या? तू सोना के सहारा ला के आया, तू अपने घर में सहारा ला ले ना, पर वो तेरा जातक, वो बिगड़न लाग रहा, उन्हें सुधारण पर टेम ला ले, ये पंचायत्यां छोड़ दे, ये तो और भी कोई मुकदमे सुलझा लेगा। अरे कुछ ना होता, के मेरे, अरे सारे समुद्र में तो एक बाल्टी, एक लुटिया, एक लोटा पाणी किसी ने काढ लिया तो समुद्र की तली दिख जाएगी के? कौन सा समुद्र की बात कर रहा है तू? अब तेरा पैसा सै अपने धोरै। पैसा तेरे धोरै कोन्या, वो बहू के बाबू का रुपया है, जिस पर तम बाबू बेटे ऐश करण लाग रहे हो, भूल जाओ। और यो रुपया घणे दिन फाब्या ना करे। म्हारा तो खूब फाब रहा, म्हारा तो तू ना फाब रही बस। अच्छा? हाँ। मैं ना फाब रही तो काढ दे ना घर में तै। अरे मैं क्यों काढ दूं? मेरे हाथां क्यों पाप कराण लाग रही सै बावली? बतेरा पड़ा है, जा। तू अब चली जा, छोड़ दे पंडा मेरा, जा। मैं न्यू कहूँ, इंसान बन जा। मैं तन्ने कहण लाग रहा सूं, तू मेरी बात मानती कोना, थोड़ा हाथ धर्म कमा ले। अरे पैसा हाथ का मैल है, जितना कहूँ उतना कट्ठा कर दूँ न्यू। ये है ना, ये बड़का के आली हरकत है, ये बांदरा आली हरकत है। छोड़ दे, किमे ना धरे इन बातां में, अपने ढूंढ ना बसा ले, वो छोरा ऐसा कर देगा, ना तो इन्हें न्यून का छोड़ अर ना न्यून कर देगा, वो बहू लठ ठाण भाजी है छोरे कने। अरे तो हैं? अरे तेरे घर का सत्यानाश होण लाग रहा, तू पंचायत में 10-10 हजार रुपये पूजण लाग रहा, सोना तेरी किमे लागे है की? अरे किमे ना लागती, जब दिया है। लागे है तो लख लौटा दे। अरे हैं? तू आज तक मेरे ते को छल्ला ना बनवा के दिया। अरे भागवान, ना लागती, मतलब यो है, उसका कोई किमे ना लागता, एकली है वा धरती के तख्ते के ऊपर, एकली सी बेसहारा अबला गरीब। अरे रहण दे। सोच तू थोड़ा मेरे बारे में देख, तू भी माड़ा धर्म कमा लिया कर। ये कीड़ी जमाए तो कुछ ना हो, माणस का सहारा माणस ने बनना चाहिए बावली। अच्छा? हाँ। ये कीड़ी मकोड़े तो बोल ना सकते, इनती तो खवाना जरूरी है। अरे इंसान का तो दो हाथ दे रखे, दो पाँ दे रखे भगवान ने, दिमाग का भरोटा बांध रख्या, अपना कमा लेगा और खा लेगा। जीभ दे रखी जणू इतनी लंबी तरह है ना। तेरा दे रखी है, तन्ना आवा घणी बकबक करनी। अरे बकबक तो तू करे से, माणस आया से थक्या आ रहा, आए पाछे उससे दो टूक, अरे चा पाणी किमे तो बूझे, पर तेरा तो कोई सुख है कोना। थू है तेरी जिंदगी पे। अच्छा? हाँ। वो सोना ही पिला दे तन्ने चा, वही खुआ दे तन्ने खाणा। हाँ। घरां तो तन्ने मिलता कोनी ना, तेरे छोरे ने भी बाहर अच्छा लागे है, तन्ने भी बाहर अच्छा लागे है। मैं न्यू कहूँ आदमी, थोड़ा दिमाग तै काम ले ले, अर ये ढूंढ ना बस लेण दे। मैं भी तन्ने समझाऊं हूँ, पाछा रोवेगा, पर जब बहुत घणी वार हो लेगी, उस दिन तेरे न्यू बात याद आऊंगी। अब तू सही कहा करती स्याणी, उस टाइम पर सुधर जाए ना, तो आज ये बात नहीं आनी थी, समझ गया? पर ना, काबू तो बाहर बात जा रही है। बात तो एक बात बताऊं स्याणी, तू ठीक कहे, पर मैं तेरी एक भी बात मानूं तो कोन्या। बोल बाली, चा की घूंट बना दे, बोल बाली, समझ ना, एक बोले था। ये जी जनावर मेरे पल्ला लागने थे, ना तो औलाद बड़ा सिरकी दी, ना खसम बड़ा सिरका दिया। अलबत्ता खसम बड़ा सिरका हो जाए तो औलाद तप बड़ा सिरकी हो जाए, हैं? ये कार्टून बेरा ना इसमें कित्ता आगे सारी दुनिया के। जब न्यू होगा ना, हाँ, लड़न का मूड हो रहा है और आज सुनानी है खरी खरी, जब करके एक्टिंग और बात जाएगा, बेरा ना पाछले जन्म में मेरी जान में सर्कस में काम कर रहा है यो। मैं तो थारा गनूजी करा करूँ था चाचा, मैं चाचा से पूछ लियूँ, चाचा से सलाह ले लियूँ, चाचा ने थोड़ा बहुत फालतू ज्ञान से। और वो भी गाम में केस है, खेती बाड़ी में बचदा तो कोनी, फैक्ट्री फुक्ट्री लगावां, गाम के बालकां ने भी रोजगार मिले और अपना ही फायदा होवे। नए बालकां की सोच है ना, नई ये से, जिन्हें कमा के खाना हो ना बेटा, खेतां में भी कमा खा सके से। बात तो थारी जायज से, पर इतना कोनी जितना खुद का बिजनेस खड़ा करण में से चाचा। जो है फैक्ट्री खोलने की सोच रहा से ना, इतने रुपये लागेंगे, सै गुंजाइश तेरी? रुपया की चिंता ना करे चाचा तू, रुपया का जुगाड़ तो मन्ने कर रखा है। जी दे थारे धोरै आया हूँ, मेरा सुसरा कोनी है के? मैं न्यू कहूँ रुपया, रुपया की तो ओड़े कोनी उनका। ईब न्यू कह दूंगा ना, 50 लाख रुपये चाहिए 2 मिनट में, खाता का मैं सीधे। फिर भी बेटा, जो भी करे सोच समझ के करिए। नफा नुकसान चालता रहा करे धंधे में, खामखा नुकसान हो गया, दिक्कत बनेगी। राम राम सरपंच साहब। राम राम बेटा। के? बात करण आई थी। समझाओ ना थारे बेटे ने, कती ऊट मटीला ठा रहा है। घर ने घरे ना मान रहा, ना लुगाई ने लुगाई मान रहा। रोज अलबाद करे है और घर में हुड़दंग मचावे। वो घर घर ने ना बेटा, बाहर ने भी इसा हो रहा है। कई शिकायत आ ली उसकी गाम में ते। पर एक बात बता, यो थारे घर का मामला है, इसमें मैं के कर सकूं हूँ? सरपंच साहब, इब थम कुछ नहीं करोगे तो और कौन कुछ करेगा? न्यू देखो ना, कती ये काम धंधा कोन्या करता, घर में खाण के भी लाले हो रहे हैं। देख बेटा, एफआईआर तो मैं उसकी आज कटवा दूं, फिर खामखा पुलिस उसने पकड़ के लेके जाएगी, थारी बेइज्जती बनेगी। या बात तो सही। फिर समझा बुझा के देख लो ना। के थोड़ा समझा लिया, मैं न्यू कहूँ रोज समझावे है, और मेरी सासू भी उससे की मेर ले है, कती न्यू ना देखती है कि मैं के करूँ और के नहीं करती। या तो समस्या ही बन रही है। फिर इसमें करूँ भी तो के करूँ? तेरी सासू भी पुराने विचारां की है, जब उन्हें कहूँ जब भी दिक्कत से। और सुसरा नरेगा का काम भी खत्म हो रहा से, ना तो उड़ै लगवाए दूँ तन्ने। तो कोई और काम देख लो सरपंच साहब, मन्ने तो कमा के खाणा है, मैं कुछ भी कर ल्यूंगी। मैं के कहूँ चाचा, मेरी माँ भी बड़बड़ बड़बड़ करी जा है कि तन्ने बेरा बाड़ी, गाम में कौन काम आली मिले सै? हमने जरूरत सै काम आली की। पूछ ले इन तै जब भाई अपने घर का काम सै, किमे इसा दाबा चीटे का काम भी कोनी, वो झाड़ू पोछा गोबर बारी। हाँ, तो कर ले तो ठीक सै। मन्ने कोई परेशानी कोन्या, जे काम है ना तो मैं खुशी खुशी कर ल्यूंगी। बस ठीक सै बेटा, अपना काल तै काम शुरू कर दे। गुल्लू और नै मैं आच्छी ढाल जाणू हूँ, तन्ने कोई दिक्कत ना आओगी। मन्ने तो दिक्कत कोनी आओगी, लेकिन इनके घर के कदे इसने दिक्कत करें, वो चीज तो तू संभाल लिए चाचा मनु को। घर के तो सरपंच जी के दिक्कत करेंगे ना, खुद कमा के ल्याता, इब मन्ने भी नहीं कमाण देगा तो खागा कित तै? इब घर का गुजारा चलाना पड़ेगा बेटा। ना, फिर के हिसाब किताब भी बूझ लो, फिर तो इकट्ठा लागे गए बात करण तो सारी खोल करे लेवां। वो तो जी आपने बेरा है, काम आली कितने रुपये ले है उतने दे दियो, मन्ने कोई बढ़ा के कोन्या चाहिए। हम बता दे चाचा, मैं तो ले उतने कर दूंगा। देख भाई, मैं तन्ने कहूँ 8000 रुपये दे दिया करे महीने के। हाँ, ठीक सै। ठीक सै, ठीक सै ना बेटा? ठीक सै। बतेरे होंगे जी 8000 तो। हाँ जी, बतेरे। और बाकी मन्ने मिल लिया ना तो उन्हें समझा भी दूंगा। मैं फिर काल तै आ जाऊं? हाँ, काल तै। अपना घर का तो बेरा होगा, हेमलता। हाँ, हाँ। मेरी माँ का। हेमलता ताई के घर का तो बेरा होगा। हाँ, उन्ने का। ठीक है। ठीक सै। ठीक। बड़ी दुखियारी लुगाई सै भाई। वो शायद ही दारू दारू कोनी, सट्टे बाजी रे नी, के के करी जा। बेरा तो होगी सारी सै मन्ने। कई बार इसा जी करे है, अक ले के लठरू का जांगड़ तार दूं। पर इब के करूं? तो के बताओ फिर मैं करूं के? वो जो मेरे साइन सुइन कर दो तो हम पास करवा दे तो मैं छेड़वा के जिगरा। तन्ने जड़ै मेरी जरूरत पड़े उड़ै मन्ने बता दिए, उड़ै गूठे टेक दूंगा, टेंशन मत ना ले तू, ठीक सै? ठीक सै। और कोई मेरे लायक काम हो तो वो ही बता जा। ना, ना, बस मैं तो नुए बूझण आया था, मैं तो चाहे मैं साइन सुइन नहीं करेगा तो के फायदा है? बता भाई, क्यूकर खाएंगे डांगर इस छानी नै? हैं, कीड़े चाले हैं, इन धो नहीं दे, फूक नहीं दे। के हो गया है माँ? आ जा लाट साहब। हाँ, तो क्यों बड़बड़ लाग रही है? इन धो भी दिया करी टायरां नै, एकाधी, देख क्यूकर कीड़े चालण रहे, गऊ माता सै वे। अरे माँ, छानी गेरी ना है? तो गेरूंगी। माँ के चार टांग सै, चार हाथ सै। तो बेरा है, 4 बज लिए, 5 बजे तक धारां ना बैठे नै, फिर मारेगी वा लात। आज तो भाई आंधी की गेल्या ओले भी आओगे, मींह तो आवे कोन्या, सूखे काकड़े पड़ेंगे, करेंगे गेहूं का नाश। या कद पाछे डांगरां की बूझण लागी रे, के बात, दूध खत्म हो रहा है के चा का? मन्ने तो झिक झिक बाजी करण की कोई जरूरत कोन्या। तेरा बेटा कह था काल, बोल्या स्याणी, या तो लात ठाण लागी, या तो बदलनी पड़ेगी। आ भाई माँ, 10-20 हजार और लाओगा ये ऊपर, तो टाइम पर उन्हें खाण नै मिल जाए बेचारियां नै, तो क्यां तै नाटैं डोक्यां नै। अरे डट जाओ मखा, दोनों सासू बहू काम का बाबा चिक चिक बाजी रखेंगे 24 घंटे। हाँ तो के डट जावां, जब धंधा पीटणा ए है तो पीटणा ए है। आज की बात सै माँ, तड़कै तै कोनी हाथ लगवाऊं थारे पै। के बात? डांगरां नै बेचेगा के तेरा सुसरा भेजै है कोई नौकरानी? नू ला ले माँ, मेरा सुसरा ही भेजै है नौकरानी। भेजै सुसरा नौकरानी। जै इसी कोई बात होंदी नै, मेरा बाबू फोन करता मेरे धोरै, उका तो कोई फोन आया ना, क्यां तै झूठ बोलै है? ए कोई ना करे काम, मैं करूंगी, मन्ने काले चाब रखे हैं। इतना जीऊंगी ना, इतना ये धंधा मन्ने पेलणा है। अरे किते कोनी माँ, सुण लेगी पहली पूरी बात। उड़ै जा रहा था सरपंच कानी, किमे काम का सिलसिला में बात करण गया था। हाँ। और वो बाला और का बहू कोनी गई थी इसकी, वही थी इसका तन्ने बेरा है, दारू दूरू पीवै। हाँ, वो दारू पीवै, सट्टे खेलै है। हाँ। वो आई थी रोंदी, उनका घर का घणा बेदलखाना माच रहा है। फिर? न खाण नै न खूण नै। तू तो रुपये नहीं दिया या? रुपये कोनी, मैं वो काम कुम की कहे थी माँ, म्हारे घर नै कर लिया करे काम, हम दे देंगे रुपये। ए भगवान, छोटा करे गल्ला। बुला ले भाई बेशक, अपने पायां में तो जोर रहा है नहीं, सच्ची बताऊं तो बात। बुला ले, हैं? कौन किते की है, के भरोसा करां? अरे गाम की है और के अमरीका की सै, तू भी बराणत कर रही है। फिर गाम तो बड़ा ए सै, किस किस नै बाड़ोगे घर भीतर? नू भेद नहीं दिया करते, तड़कै किमे कांड करगी फेर। ए, सबनै एक लाठी ना हांक्या करते, दुनिया में सारे ढाल के इंसान रहवै हैं। किसे की मजबूरी भी होया करै, कोई गरीब भी होया करै, किसे नै जरूरत भी होया करै, हैं? काम करेगी, दो पीसे ले जाएगी, बता उनका घर का खर्चा चल जाएगा। दो रुपये वाली थी ना, मजबूरी थारी भी घणी ए थी। देख लिया। ये गुरतान लाग रही, ये बाबू बेटा बरतण लाग रहे, वा भी ले जाएगी बेचारी। ओ, मैं के झूठ बोलूं था, नू सोच ले, मेरा सुसरा ए लगवावै नौकरानी। भाई, और अगर पे मेरे धोरै खड़े थे, उसको मांगू, मैं कहता, नौकरानी लगवाई, तेरी छोरी नै बिठा के इनको आण लाग रहे, और आज तो इतना कोई बढ़िया काम नहीं करया है पैदा होया पाछे। बाकी आज है ना, तन्नै मेरे बारे में सोची ना, बहुत बढ़िया करया। ये बैठूंगी आराम तै। बेबे, माड़ी कोडी होके काढ़ लिया कर कूणकणा में तै झाड़ू। और ऊं भी आज 1 घंटा लेट हो रही है तू। ताई, काढण तो लाग री, अर लेट की सी बात सै, थम शाम नै छोड़ो भी तो घणी वारी हो। मन्नै जाके घणा ए काम करणा पड़ै है, फेर सबेरे भी तावली आ जाऊं, शाम नै भी लेट जाऊं। मेरा भी तो घर बार है, मेरी सासू छोह म्ह आवै। चल ठीक सै, कर ले। न्यू सै ना, डांगर ढोरां का भी सै बेबे, आड़ै रोटी टूक का भी है, सारे कोई कित्ते जावै, कोई कित्ते जावै, तो टेम पै आ जा तो टेम पै काम निमट जा। मैं तो टेम पै आ जाया करूंगी ताई, फिर मन्नै शाम नै टेम पै छोड़ दिया कर। ए, मैं तो मजाक कर रही थी बेटी, जो न्यू कहूँ थी, उसमें तन्नै सहूलियत सै, माड़ी बखत तै आ जाएगी तो सांझ 15 मिनट पहलां चली जावै, और तो के करेगी ताई? ताई, 15 एक मिनट में के काम चालै है, घंटा पहलां तो छोड़ दिया कर। ठीक सै, कर ले। और वो मशीन में लत्ते पड़े हैं बेबे, वो भी पाणी में तै काढ़िए। और ऊपर तै मार ले पोछा। हाँ, ऊपर तै तो पोछा मार ले। थोड़ी बहुत देर आराम भी कर लिया कर काजल, सब दिन काम के लागी रहै है। ना जी, आराम करण बैठ जाऊंगी तो फिर शाम नै और लेट हो जाऊंगी। न्यू के काम चालै है। उस घर का इतना लोभ ना करया कर, के धरया है इसा उस घर में? न्यू तो सब कुछ है जी घर में, माणसां का ए होया करै जो होया करै। माणस तो सारे हैं ही, धणी की जगह धणी रह्या अर सासू की जगह सासू रही। ए पागल, न्यूए तो तन्नै ज्ञान कोनी। ए वो तो बैठ, तू मेरी बात सुण ध्यान तै। ए बैठ जा, ना सोचै इतनी। देख, माणस तो घणे सैं थारे घर में, पर किसे काम के तो कोनी। कोई देश है, अब दारू पी पड़्या रहै, बेरा नी कड़ै कुत्ते मूतै उसके मुंह पै। वा तेरी सासू, ओ हो हो हो, उसकी तो बस पूछै ए ना। इब एक बात बता, माणस के किमे शौक भी होया करै, पर सब किमे रुपया कमा के नै अपणी भूख मारणा ही थोड़ी हो सै। ना जी, मेरे तो कोई शौक कोनी। बस ठीक सै, जो ऊपर आले नै लिख राख्या है, वो ही होण लाग रहा है। एक बात बताऊं काजल, पर तू नौकरानी बणने के लायक थोड़ी सै, तू तो किसे के दिल की महारानी बणने के लायक सै। तेरा रूप देख, तेरा रंग देख। ना जी, मन्नै कुछ ना देखणा। अर मैं अपणे घर की महारानी ए ठीक सूं, मन्नै किसे के दिल की राणी ना बणना। ये मौके बार बार नहीं मिल्या करै काजल, मैं तेरे तै इब भी समझाऊं, कोई भी फैसला लेवै सोच समझ के लेणा चाहिए। ठीक सै, ले राख्या मन्नै सोच समझ के सारा फैसला। मेरे तै बेतुकी बात ना करया करो। बातां में तो घणा ए तुक सै, तेरे समझ में कोनी आंदी, फर्क बस इतना है काजल। तो मन्नै समझणी भी कोन्या। ओ, गरम हो गए जी आप तो। कर लो, कर लो काम। ओहो, फोन में बड़ी रहगी। न्यू भी देख ले, माणस आया सै, किमे चाह, पाणी, रोटी, टुक्का। माणस परात लेकै आया है, रोज आवै है। एक क्यूकर जबान लड़ाण लाग री सै। बेरा नी कौन सी घड़ी में मेरा परथा होया, तू पल्लै लागी मेरे। ना तू के चाहवै फिर, तेरे के आणा चाहिए था? तेरी औकात तै बाहर की पल्लै लाग रही हूँ। ठीक सै, बुनियाद में रह के बतलाया कर मेरे तै। एक बात बताऊं? तेरा सब तै बड्डा बहम सै यो, औकात तै बाहर की। यार, औकात तो मेरी और भी घणी बड्डी थी। तेरे तै भी कोई घणी बड्डी अमीर घर की, घणी सुथरी बीरबानी आणी थी। अरे तू सै। अरे किस बेस पै आणी थी वा? किस बेस पै आणी थी? अरे अच्छा। के गुण है तेरे में? अच्छा, छैल छोरा रह्या, यो ही गुण बहुत हो सै। कुत्ते मूतै इस रूप पे। हाँ। चक्कर में हो रह्या हो घणा। घणी चप्पर चप्पर करण की जरूरत ना, नहीं एक धोल इसा मारूंगा, तेरे समझ में नहीं आवेगी के बणी अर के ना बणी। किसे दिन पांच छोड़, एक आंगली भिड़ा के दिखा, फिर बताऊं तन्नै मैं। अरे तन्नै धमकी के देणी आवे, तन्नै धमकी ये देणी आवे। ओ मड़ी तेरे बाबू की शर्म करूं मैं, मैं चल कोई ना डरै है। ठीक सै, अगला तली तक खाण लाग रह्या है। अर किसे दिन है ना, दिमाग घूम्या नै, ऐसा फोन घुमाऊंगी, सारे नाते तोड़ दूंगी तेरे गेल। अच्छा। तेरै समझ में आ जाएगी। तन्नै तो जणू आज ती फोन घुमाया है ना, सै तेरा बाबू धोरै, अगी धोरै लोट ना भेज्या कर। तेरी न्यू ना बताई है, तेरे फोन में के था अर तू कित था है। बहुत कुछ ढकी बैठी है तो ढकी रहण दे। मेरा आदमी बणन की ना तो तेरी औकात और ना तेरे गुण। ठीक सै, मैं भुगत रही हूँ क्योंकि मैं अपणे आप पर दूसबर का दाग नहीं लगवाणा चाहती। ना लगवा। तो अपणे दायरे में रह। हाँ, तो क्यूं मेरे गेली चिक चिक बाजी करया करै? पड़ी रह्या कर अपणा एक ओड़ नै, करी जाया कर काम, खाया पिया और सो जा, यो ही काम आवै तन्नै। अच्छा, तू बतावैगा मन्नै, खा पी के सोणा है, बिजनेस करणा है, काम करणा है, घर में क्यूकर रहणा है? ना, हजार बार कह रखी है, बस इतना हक दे रखा है कि अपणे कमरे में तन्नै बड़न दूं, इसकी भी टाल कर दूंगी। हांडा का दुनिया का मुल्क होंदा। जिस हक की मन्नै जरूरत सै, वो हक मन्नै मिल रह्या सै। ठीक है, तेरी मन्नै जरूरत भी कोनी, घणा मेरे मुंह लागण की जरूरत ना है, तेरे तै आराम तै क्यों खसी है, के रह के चाहिए है? अरे मन्ने किम्मे कोन्या चाहिए, जाके ने एक घूंट चा की बना के ल्याओ तो ठीक सै, ना अपना पड़ी रह। फिर वा नौकरानी क्यां तै लाई है, मैं चा बनाऊंगी तो क्यां तै लाई है? ओ, भूल गया था ना, रुपये भी तो थारा ही करता था, हाँ। ना भूल्या कर फिर। हाँ, ये क्योंकि हम तन्ने भूल गए ना, वो दिन कटोरा तो तेरा हाथ में आ जाएगा और मंदिर की पैड़ियां बैठा पाओगा तू। रहण दे, इसा दिन मैं कदे आण ना दूं। ना आण दे। समझ में। ठीक सै, माथा ना मारे मेरे गेल। फोन में ये शॉपिंग करना तने राखी में। तेरी कमाई की करूं के? किस दिन तने 5 रुपए की अपनी कमाई की शॉपिंग करवा दी? आदमी होने का कोई फर्ज ना निभाया आज तक। ठीक है, अपनी फूटी किस्मत ना ले ही बैठी हूँ, बैठी रहने दे। हाँ, तो बैठी रह। कोई सुख कोन्या तेरा मन्ने। हाँ, तो क्यों चिंगारे सै? ना के करेगा? धौल मारूंगा तेरे मुंह पे। धौल मारूंगा, मार के दिखा ना धौल। मैं बात बताऊं तेरे ते, तेरे ते किम्मे ना कहंदा ना, तो घणी सरपा ना खेले। कहंदा कोना, जोर तो पूरा लगावे है तू, पर तेरा पार ना बसावे। ना बसा दे ना, अपना पड़ी रह, मैं तेरे मुंह ही नहीं लगना चाहता। मन्ने बुलाया फिर, नुंदा दिया था तेरे ते। हाँ, ठीक सै, जा खड़ी हो ले। आज बीच में ना पड़ जाइए माँ, आ जाण दे उसने, काटूंगा। ले माँ, मैं कर दूंगी। मैं काढ लूंगी भी। ल्या माँ की बच्ची, उरे नै आ। के हो गया? इतनी लेट क्यां तै आई? काम करण लगी थी, वार होगी उड़े। काम करण लगी थी, गुलछर्रे उड़ाण लगी थी, आशिक भावे हैं कि लोग भावे हैं तने? थारा दिमाग तो ठीक सै, अक बुद्धि भ्रष्ट हो ली कती है। खुद तो कुछ ना करता, मन्ने भी कुछ ना करण देवे के? इसते ही फालतू किम्मे रह रह के नाक कटवा दे म्हारी। अरे तू लोगां के जा जा काम करे, मैं मर गया। अब तने किम्मे मिलदा कोनी। आदत आले की आदत कोन जा धक्के खाण की। बेटा, इसकी आदत ए या सै, हांडा मुंह मार दी। क्यों? जिसा रूखा सूखा घर में वो ए खा ले लुगाई, पर वा ढंग की लुगाई हो वा ना, ना तो भावे सै ना लाडू जलेबी बर्फी। बाहर जाके कुछ कमा के ले आओ ना, तो बेरा पाटे माँ, कितनी मेहनत लागे अर कितनी ना। थम दोनों में तो घरां बैठ के ना होए, हाँ, मर गए के, मर गए के, आज ती जिंदा थे तो कुछ करया क्यों ना? रहण दे, रहण दे मखा, ऊं तो तू नू कहवै अक मैं इज्जतदार घर की छोरी हूँ। अरे चंद रुपया खातर तू औरां नै यार बनाण लाग री, शर्म कोनी आंदी के? शर्म हो तो आवे ना, लंगवाड़ी सै एक नंबर की, हांडा लंगवाड़े टोंदी। बहुत हो गया है माँ, जे एक शब्द और कह दी ना तो मेरा आपा खू जाएगा, मैं बताऊं हूँ। ले बोल। ओ, जबान तो देख। अरे गलती भी करा और ऊपर तै नू आपा खो दूं। ये गलती कर दी मेरे बाज की, के मैं किसे के ला? गलती को ना, राम गुर्दी दे काढूं। के है? गलती कोनी या? गलती कोनी के? मैं बताने लग के बताने लग रही तू? के बताने लग रही है? अरे किसने कही थी तेरे ती? किसने कही थी रुपये कमाने की तेरे ती? नू बता ना। अरे जे इतने नोट कमा रखे हैं तो ल्या ने, कड़े हो? सारे तो देण लाग रही गेल की गेल घर में, और कित तै ल्याऊं, डाका मारूंगी किते? तो इतने रुपया खातर बेशक तबार गू ना खावे। अरे गू खावे तो हाथी का खा कम तै कम। रुपये ल्याण थोड़ी जा सै या, ये तो अपने स्वादा म्ह हांडा सै, कट खानी। नाक कटा रखी, इतनी इज्जत है मेरी गांव में, इतनी इज्जत है, सारी माटी मिला दी, सारी जमा। देखण लाग रही मन्ने तेरी कितनी इज्जत सै, कितनी इज्जत कोन्या, सारे गाम गुआंढ ने बेरा। मैं हाथ जोड़ूं दोनों के आगे, मन्ने बकस दो, मैं खामखा मर जांगी, फिर तुम लोग कहोगे। अरे तो मर जा ना, रांद कटेगी, ठीक सै, म्हारा पैंडा छूटेगा, कोई और सोहनी सी यार, कोई कमावणी ही ल्याऊंगा, जो मेरा साथ देगी सारी उम्र। तू कमावे है? कित तै ल्याऊंगा कमावणी? के कसर छोड़ दी मैंने? क्यों? म्हारे घर में कोई कमी सै कि मेरे छोरे में कोई कमी सै? तू मर जा, तड़के ब्याहूं देख। इब ब्याह ले ना फिर, मैं तो इब चली जाऊंगी। तेरे पे जो बनता हो ना तो वो कर ले। मेरी बात सुन। अरे घर में नाज के तो लाले हैं। हाँ, तू मेरे छोरे की छाती पे बैठी सै डाकण बनी, क्यूकर ब्याह लूं? तू ए ल्यावे इस घर में कमा के, और के कोई सै कमाणिया? अरे सारी उम्र होगी मन्ने गोडे काले कर राखे अपने, इब तू बलार बना सारा गाम आगे। मूत पी पी के कर राखे हैं, मूत पी। फिर बोल उल्टी, मूत पी के। एक और मारूंगा, एक बार बोल लिया तो। भाई, जबान बस की कोन्या, लुगाई कोन्या या, इसकी तो तर तर दे ले, कितनी कुटा पिटा नकटी सै। मेरी माने ना माँ, तो एक काम कर दे, इसकी जबान चाल है ना, इन्हें काट दे सरी ने। अरे कर तो मैं बेरा ना के दूं, पर शर्म आवे सै मन्ने रिश्तेदारां की आगे पाछे। तेरे बाप की कितनी इज्जत थी, लोग न्यू कह देंगे, अक यो के कूड़ा ब्याह ल्याया, घर तै बाहर तो इब्बे लिकड़न जोगे ना छोड़ रखे ना। तो बाप की इज्जत रखो ना, रखते क्यों कोन्या? क्यां तै गू खाता हांडा है बाहर? कि मेरे बाप के बारे में क्या बोला है, हैं? मेरी बात सुन ले, जा आगे तै राह सिर नहीं गई और राह सिर नहीं आई, फिर बताऊंगा तने। तेरे जब पंजे नहीं काट दिए तो मेरा नाम भी तेज नहीं। और आगे तै मन्ने नू सुन की, अक तू किसे गेली बोली है, बतलाई है, गली में भी खड़ी हुई है, तो समझ जाइए। फिर तेरा बाप देख लिए के जाणे और के ना जाणे। और वो लत्ते पड़े हैं नहाण घर में, वो धो ले, उड़ै रोई जाइए बैठी बैठी, और लत्ते भी धुल जाएंगे, दोनों काम हो जाएंगे। खड़ी हो ले। समझे के है अपने आप ने बेरा ना। गुल्लू रे! आओ। अरे आड़ै आ। हाँ बाबू। हाँ भाई, कितना बड्डा अफलातून पाक रहा है तू। इस बहू की गेला क्यां तै लड़े रे तू? तो के हो गया? क्यों कॉलर कूलर पकड़े सै बाबू? के बात हुई है? काम जा, कोई ना कोई काम पकड़े। अरे घर तै भाई लेकर मेरा पैंडा छोड़ दे, समझ गया? तेरे ससुरे का फोन आया है मेरे फोन पे। हैं, के कहो था? मैं उड़ै ताश खेलण लाग रहा था रामधन गेल्या, ठीक है, ससुरे का फोन आया। के कह था? वो कह था, लड़े है मेरी छोरी की गेल्या रोज की रोज, उन्नै छेते है, कूटे है, क्या खातर मारे यार, तेरे हाथ नहीं कटते जनानी के ऊपर हाथ ठाती है ना। मन्नै मार दी उसकै तो। छोटी मोटी कहा सुनी होया करां बा। छोटी मोटी कहा सुनी तेरी कती खत्म हो जाएंगी। मन्नै सरपंच तै बात करी है, अपणा तड़के तै मिल में चला जाया करिए, ठा के टिप्पर अपणा 20,000 रुपये देंगे। देख लिया माँ, मैं खुद की मिल खोलण की सोच रहा हूँ, यो न्यू कह मिल में चले, पागल हो रहा है? मैं कितै नौकरी नाकरी ना करूँ। मैं मार कर रैपटारी की ना सही सील तोड़ दूंगा, इसे मिल खुलाऊंगा इसके। वा भली ना है, ठीक सै, इसतै दो चंदे फालतू है। साबत दिन तो ताशां पर है, के बेरा अगले नै के है इस घर में, के चाल रहा है, के ना चाल रहा है। बड़ा है घर में, मैं रहूं हूँ, मेरे तै बूझ ले। तो फिर तू रह है तो यो भी तो रह सै, तेरा तो रहणा बणै है। जनानी जात सै, अपणे घर नै चूल्हे चौके नै संभालेगी। यो मर्द माणस के करे अगराड़ा है, मेरी छाती क्यों फूक्या रहा है? कत्ते खागा, अगले जन्म तै खागा के मेरा? इस घर का खर्चा चालण लाग रहा है, कुकर चलता हूँ मैं, चालण तो लाग रहा है। तन्नै उस चीज का क्या मतलब सै बाबू? तन्नै मतलब कोन्या, मन्नै तो मतलब सै, चलाऊं मैं हूँ। तेरे तै आज उसनै कह दी, मेरे ससुर नै, जब तन्नै दिख गया, नहीं आती तन्नै इसी तिसी नहीं करेगा। अरे मन्नै के बेरा घर में के चाल रहा है, मन्नै बेरा पट्टेगा जब तो मैं एक्शन लूंगा। मर लो। मर लो। के बात होती माँ, तू बाबू तै कोनी कहंदी, तू भी मेरे तै कहण लाग री। बात सुन, बात सुन रे, या के कहेगी? मैं कहण लग रहा हूँ, कानां के पट खोल कर मेरी बात ध्यान तै सुन ले। तड़के तै अपणा काम पकड़ लिए, तेरे बरगे, तेरे हाण के सारे जितनी तेरे गेल्यां पढ़े थे, कोई सरकारी लाग रहा है, कोई प्राइवेट लाग रहा है। अरे दो पैसे अपणे बाप के हाथ पे लाकर धरे है, और तू मेरी हथेली पास इतने थूक के मैं थूक देगा। ना, एक बात बता, हर बात नै मजाक में मत लिया कर, बता दिए। एक पिलसण मिला तन्नै 3500 रुपये, तन्नै मिला 3500 रुपये माँ नै लिखा, और बाकी का घर का खर्चा कौन चलावै है? बेरा है, थोड़ा बहुत सही हिसाब है, मैं चलाऊं सूं ना। अरे तो फिर रीस करण लाग गया, लोगां की रीस नहीं करया करे। इसा के तू टकसाल खोल रहा है के नोट छापै है तू? मैं तो टकसाले खोल रहा हूँ। ए भाई, बे। तू भीतर जा। के भीतर जा माँ, बाबू समझा ले, मैं नौकरी नाकरी पर नहीं जाऊंगा। वो सरपंच तै कह आइए, और सरपंच तो खुद माँ कह गया, माँ फैक्ट्री लगाऊंगा मैं। फैक्ट्री लाऊंगा। तू छुपा, देख लिया, मेरी इज्जत माटी मिलाणी तन्नै बाबू, तेरी वजह तै मेरी इज्जत और कोनी होंदी गाम में। मैं इब तेरे थोबड़े नै घड़ण आला हो रहा हूँ। अरे फैक्ट्री खोलण खातर इतने नोट चाहिए, कित लाओगा? तेरी माँ का लोग रुपये ल्याके देगा तन्नै? मैं कित तै रुपये ल्याऊं बाबू, तन्नै मेरी जिंदगी में दखल अंदाजी करण की कोई जरूरत ना है। आगी बात समझ में? बकवास मत करे, इस घर में रोज की रोज तू रोला राखण लाग रहा। बदनामी मेरी हो है, दुनिया, गाम, राम, समाज मेरे नाम नै जाणै, ना के तेरे नाम नै। हाँ, तन्नै गली का कुत्ता भी कोनी जाणता बाबू। अरे डट जा रहा है। मेरी डांट ले ना, इसनै कौन डांटती तू? सत्यानाशी, मेरी छाती के ऊपर बैठ के कत्ते ही खागा। मेरे हड्डां में बुड़का भर ले, जाओ, पड़ जाओ घूरी में। खाणा राखणा तीसरा इसनै काम नहीं, तड़के लोडिंग, चार चार बार लोडिंग, फिर दोपहर खाण लाग जाए, फिर सांझ नै। इन्नै कह नहीं सकती के तू, अरे मेरा कद सहारा बणेगा, कंधे के कंधा ला के कद चालेगा? रोक लिया, कुत्ता भी डट जावे इतनी कह्यां पाछै, तू तो फिर भी इंसान है। अरे बाळक पे इतना प्रेशर नहीं दिया करते। पर वहाँ गोली फांसी खा जाएगा ना, फिर हांडी जाइए कंधे का कंधा लांता। अच्छा, यो सुख में खा जाएगा रे, मैं दुख में भी ना खांता रे। मेरी छाती, मेरे भीतरले तै बूझ के देख। अरे दुनिया बूझण लाग रही, छोरा के करे है, के ना करता। के बताऊं, आगे पाछे ना रोऊं के इसके ना मैं। तू के करे है? मैं के करूं जो तू करे है, वो तेरा छोरा करे है। डटते तो सो कोन्या बाबू बेटा। हैं, फिर आपस में तम दांत बजाते हो। अरे मेरी तो जाली सारी, इस छोरे के आगे तो सारी दुनियादारी पड़ी है। तड़के नै बाळक भी होंगे और भतेरे खर्चे, स्कूल के खर्चे। मैं तो जांदा रहूंगा, यो क्यूकर पालेगा इस घर को? ये बात, तू इस छोरे नै इतनी जो बात तन्नै करी है, जे ये बात बिठा के धोरै प्यार तै समझावै ना, इब तो पहले समझावै तो छोरा बहुत अच्छा है। तू समझा दिए तो इसनै प्यार तै, मन्नै नहीं आती है प्यार की भाषा कती। मैं 1 सेकंड लाऊंगा, कोई एक्शन ले लूंगा। जब बिगड़ तगड़ ले ना बात जा, जब मेरे धोरै ले आके गेर दे, कहीं भी इसके तार तू ठीक करे, हैं? ये मैं ठीक करूंगी उसनै। मत करे, मत बतावे अर मत समझावे, होण दे नास। मेरी के एकले की औलाद सै, तेरी भी तै सै, भुगतेगी। तो बोलै तो तू घणा है, मैं तो इतनी बोलती ए कोई ना। बेरा ना के गू खां है। इतना तो भूंडा काम मन्नै किसे का भी नहीं देख्या, जिसा मेरे घर में उतर रहा है कटकड़। और यो सारा तेरे बुरे कर्म है। कित जाओ? कुछ ना, गोबर ठाऊंगी। किसी है साड़ी? बढ़िया है। बढ़िया है ना? हाँ। तो ले। मैं क्यों लूं? तब पहले तो इसने पकड़ हाथ में। तो तू क्यों ले बताऊं? क्योंकि या साड़ी तेरे खातर आई है। पर मन्ने कोई साड़ी ना चाहिए, लो। इसने पकड़ी राख हाथ में अर तड़के या ए पहर के आइए। आई बात समझ में? आई कि नहीं आई? थारा दिमाग तो खराब ना हो रहा है ना? के कहण लाग रहे हो, के सोचे जाओ हो अपने दिमाग में, के कहना के चाहो हो, नू बता दो आज मन्ने। देख काजल, बेरा तो तन्ने भी है, अक मैं के चाहूँ हूँ, के करणा चाहूँ हूँ, सारी चीजां का ज्ञान सै तन्ने। बस जाणबूझ के ना अनजान बनण की कोशिश करे। अर एक बात और बता दूँ काजल तेरे तै, जिस चीज पर मेरी निगाह पड़ जाए ना, उस चीज ने मैं हासिल करके रहा करूँ, चाहे उसमें अगले की ना हो, चाहे हाँ हो। या ए थारी सबतै बड़ी गलतफहमी है कि थम रपिये आले आदमी जिसने चाहो उसने पा लो। पर इसा ना होया करे, सोच समझ के बोलिए आगे मेरे तै बोले तो ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। अच्छा, पहले मेरी बात तो सुन के चली जा। ताई, तन्ने देख्या गुल्लू ने मेरे गेल के करया? के करया? उसने। मतलब मेरे छोरे ने फंसावै के तू? भाई यो काम रह गया तेरा। अरे पैसा धेला ऊं चाहिए तो ऊं मांग लिए, यो छोरा फंसाण का के मतलब था? देख बेबे, मेरी बात सुन, बहू सै म्हारे, अर मैं ना चाहती अक म्हारे घर में कोई राणी गहण हो, इसे काम ना आग लगा दूं। बेशक ना आया कर म्हारे घर में, ठीक सै? पर मन्ने ना तो जा अपना, कोई जरूरत कोनी मन्ने काम वाली की, अपना काम तै काम रख, अपने घर आए चली जा, और गेट बंद कर जाइए जांती आणा। पर मन्ने तो कुछ करया ही कोना। माँ। के बात है? रोई क्यों सै? के बात होगी? के बात बेटा, बताओगी? माँ, जिनके मैं काम करे करती ना, हेमलता ताई के छोरे ने मेरा हाथ पकड़ा। हाथ पकड़ा? कितनी हिम्मत होगी? खड़ी हो, बलदा। क्या था, उस शरीफ माणस के ऊपर लांछन लाण लाग रही? तन्ने शरीफ लागे सै भाई? तमने मेरा है जाना। वो होली होली बात भी करे था मेरे तै, पाछे तो उसने मेरा हाथ ही पकड़ लिया। होली होली बात वो करे था? ताई ने भी उसकी मेर ली। वाह, अरे डूब के मर जा, डूब के। चंद रुपया खातर, अर तू पहले तो खुद गलत होई, इब उस माणस ने गलत करण लाग रही है, जो इतना अच्छा है, वो रुपये देण लाग रहा, तेरे दी कहाँ लगी है? हैं? अरे ये तो छोरा, बेशरम, गंदा गिरे हो ना, तेरे थोड़ी बहुत शर्म सै के ना, वा के कहण लाग रही है, पर अच्छी तरह सुन तो ले। के सै? यो मूत पी के तेरे किम्मे ना दिखदा। अरे मेरी बहू की इज्जत पे हाथ गेरै सै उसने। जिंदा ही मर गया के? तू किसा आदमी सै? अरे तन्ने तेरी लुगाई की भावना का ए कोनी बेरा। माँ, तू बीच में ना आवे, आज इसने जान तै मारूंगा, तू हट एक बार, हट ले। छोरो, वो तो आदोली सै, इसके ऊपर भी कह दोगी, गया बेटा, तेरी लुगाई ने लोग तकै सैं, हैं? इस मूत का चक्कर में चल जा कलम वाला। बेशरम है। अर बेटी, तू चिंता ना करे, तू एक काम कर, थोड़ा हुलिया ठीक कर तेरा, अर तू उनका घर ना पहुंच, मैं सरपंच कै जांगी। काम करां हां, गरीब सां, म्हारी मजबूरी का फायदा ठावेंगे के ये पीसे आले, हैं? आज देख, हम इज्जत का सौदा करण कोनी जांदे। मैं जाके देखूंगी आज उसने। तावली बदल तू, मैं सरपंच कै जाके आऊं, देख। अरे सरपंच, कुंडू। भाभी राम राम। राम राम। के हो गया, क्यूकर बौंदल रही है? बौंदल के पूछो मत ना, आज तो कसूता काम हो गया। गाम राम में गरीबां का तो कोई जीणा ही ना रहा। पहला तो सांस ले ले, ला पाणी ले आऊं, फिर बताइए मन्ने बात। डट जा, पाणी तो पाछे पीऊंगी, पहले सच्चा इंसाफ करेगा जिब, न्याय कर दिए और सच्चा कर दिए बस। जब किमे बात सै वा तो बता दे मन्ने, के बात हो रही है? मेरे घर का तो तन्ने बेरा ए सै, और वो बहू काम करण कोनी जाया करती के उनका? हाँ। उस छोरे ने म्हारी बहू का हाथ पकड़ लिया और उसने कई बार ये हरकत कर ली। हम गरीब सां तो के सै के म्हारी इज्जत कोनी, अक हम धरती पर जीवां नहीं। चाले पाड़ दिए भाभी, जै बात हो रही तेरे मेरा पहला मुंह माथा क्यों ना फूक्या? मेरी बहू रोण लाग रही है, पशुआं नू कह, मैं तो जीऊँ ए कोनी, मेरे घर का नाश हो जाएगा। छोरा तो घणा गंदा लिकड़या। उस टाइम पे तो इतने बड़े बड़े नू कह था, कोई बात कोना, म्हारे घर ना आके काम कर लेगी, कोई दिक्कत ना हो। अर ये हरकत करी उसने। पहले तो बहुत बड़ी बड़ी बात करे थे, तम गरीब आदमी सो, तमने सहारा देवांगे, दुखी कोनी होण देवां। अरे ये बहुत बड़ी बहू पर नीत डिगाई बैठे सै। एक बार चाल। हाथ जोड़ने की जरूरत ना सै, यो तो मेरा फर्ज बना है, तमने चुन रख्या हूँ मैं, मैं देखूंगा चाल के। चल चल। गुल्लू रे। अच्छा बेटा। ओ गुल्लू, गुल्लू। अच्छा, राम राम चा। किमे घणा सांड खुला रहा तू, हैं? के बात होगी चाचा? के बात होगी? नू कुकर कालर पकड़ो हो? गाम की बहू बेटियां छेड़ेगा के? आगी मेरे सारी बात समझ में। ये भर के ल्याई तमने, अर तमने बेरा कोनी चाचा। अरे ये गरीब सैं, अपणे बरगे इज्जतदार आं, पर रपिया ऐंठण के चक्करां में नुए अलम घड़्या करे। गरीब सै पर इज्जतदार सै, अर कोई अपणे आप ना उड़ाया करे, तेरे अच्छी बेरा इस चीज का। इन बरगे उड़ाया करे चाचा, नुए तो तमने ज्ञान कोनी। मेरे तै पूछ छोड़ तम। गरीब सां ना। इन्ना बताइयो एक बार, दिखा। गरीब जरूर सां, अपनी इज्जत कोनी बेचते, समझ गया? रहण दे। मन्ने बताओगा? अपनी बहू घर तै बाहर भेज राखी काम करण नै, इस तै फालतू और के इज्जत उड़ाओगे तम? कसूर मैं है, घणा तेज मतना बोले, पहला बताऊं सूं। देख चाचा, मैं बताऊं तेरे तै, देख, तेरे आगे की बात सै, मन्ने इनकी मदद करनी चाहिए, मन्ने या नौकरानी राख ली घर नै, इस तै फालतू और किमे ना है। करती म्हारा, और बस। मैं बताऊं के दिक्कत थी? के दिक्कत है, बता। इसके ऊपर गंदी नजर राख रखी है इसने। हाँ? इसका छेड़खानी करा है यो। माड़े ना गड्डू। सरपंच साहब। पागल हो रहा सै चाचा। पर यो इल्जाम इतना बड़ा। अब ना सुधरे तू। चुप हो जाइए। जै आज धणीबीर के बीच में बोलगी, अच्छी नहीं रहेगी तेरे खातर। हाँ, आखिरी बार थे आया था, क्या कही थी तन्ने? छोरी तो वा झूठी थी, खुद फोन करया करती, खुद मैसेज करया करती, तू कोई सबूत ल्या दिए मेरे स्यामी। तो झूठ कै बार पकड़ा गया? झूठ बोल रही। हर बार छोरी गलत है। बड़ा सोने का है तू। मैंने यो मौका देखी थी, तू रंगे हाथ कद पकड़ा जागा। तेरी माँ ने भी जानू हूँ मैं और तन्ने भी जानू हूँ। तू सौ खड्डे खोद लेगा ना, या तो फिर भी तेरा ही साथ देगी। और तू गम के गम में। इब का ना कोना इसकी गलती। खा जा अपने बेटे का नेम। आ सर पे हाथ धर अपने बेटे का, वा गलत है अर यो सही है। नेम कौन? नेम खा। इनने तो देखी थी सारी चीज, जाणू बूझ के अनजान हो रही है। यो लो, कोन कराया नेम, क्योंकि या है ना, साथ देवै सबका मत। अब मेरी बात सुनी, आज फंस गया ना रंगे हाथ, ऐसा लपेटूंगी कोर्ट में माँ बेटा ने, थारी सात पुश्त याद रखेंगी। बावली। आज के बाद में तेरा और मेरा कोई रिश्ता कोन्या। पागल हो रही है, के कहण लाग रही है? और स्याणी। चक्करां में अपना घर क्यों बर्बाद करण लाग रही? तेरे खुद के चक्कर हैं जिनने यो घर बर्बाद करया है, तेरा ना भरता। ए बाण, इल्जाम तो लाओ मन्ना, देख लिए जो तन्ने करणा हो कर लिए, ठीक है? क्यों खामखा रगड़ मचा रही है, वो भी दूसरे के स्यामी। इल्जाम लाण लाग रही है। फिर क्या खातर चुपचाप नीचे नजर करे खड़ा है? और क्या खातर इसके सर के ऊपर हाथ धर के कसम खाती तू? क्यों ना खाती, बता? ऊपर खाओगी, मैं है, अब जाऊंगी अब, और पैसा नाश करूंगी और ढूंढ तक नहीं ले लूं। हाँ, मैं तो जाना है तो जा फिर। बावली हो रही है के माँ? के बोलण लाग रही सै? अरे क्यों मेरा घर बर्बाद करवाण लाग रही सै? तू नू तो बता दे। अरे खागी के, नू बता मन्ने। रपिया सै ना, इन्ने के ढूंढता हूँ सै। खागी के? अरे तू तो बहुत नुगरा रहा है। अपनी बहू खातर तू अपनी माँ के सिर पर चढ़ गया और मेरे ते ऊंचा बोल्या। अरे मन्ने कित कित साथ ना दिया रे तेरा। अरे कुत्ते, थोड़ी तो शर्म कर ले, माँ हूँ तेरी। देख, देख उसके हाल। अरे गरीब थी बेचारी, सहारा मांगण आई थी, घर का गुजारा ना चाल रहा था, और तू इसकी इज्जत गैल खेलने की कोशिश करे था। अरे नीच, गंदे आदमी, जी तै इसा करे है, गाम के चौराहे पर तन्ने टांग दूं। सरपंच साहब, सारी गलती इसकी कोना, गेल में निरभाग रांड भी तो थी, इसने भी तो कदे लखण कोना लिया। और मन्ने इतनी बार कही, मखा इसने रास्ते पर लिया, लेकिन सदा इसकी मेर भरे गई है। और आज यो छोरा देख लो, कड़े जाके इसने मुंह काला करवाया। अरे मजबूरी में आई होड़ अबला की, तन्ने मदद करने की बजाय उसकी मजबूरी का फायदा ठाका, इज्जत की गेला खेलने की कोशिश करी। चाचा, चाचा। इन्ने तो मैं अपना आप देख लूंगी कोर्ट में। मैं तो थारे ते हाथ जोड़ के कहूँ, हो सके ना तो बेचारा का सारा तम ही लगवा दो। के गाम राम चंदा इकट्ठा ना कर सकता जब एक परिवार इस हालत में है? कर सके बेटा, चाचा, पर ये भेड़िए के ऊपर विश्वास कर लिया मैंने। ये भी कल माफ करवा दो। स्याणी। करूंगी तेरा माफ। कित्ते जान की। अच्छा, अच्छा, कह दे नहीं तो कित्ते नहीं जाओगे। न्यू सोच, पुलिस तै ना पकड़वाया। गाम की बात थी, गाम में आज ती पुलिस नहीं बड़ी है जब तै मैं सरपंच बण्या सूं। आखिरी गलती। हाँ भाभी, देख लिया। अरे सरपंच ने, अरे कितै न कितै मेरी इज्जत करी होगी, नहीं तो तेरा तो वो हाल होना चाहिए, तै तो जेल में होना चाहिए। अरे तो गाल में सारे माणस तन्नै लट्ठां काटैं।